बाबू के भैया, आज मोला माफ कर दे बाबू के भैया। आज वो हत्यारिन आके मोर घर ला बर्बाद कर दिस बाबू के भैया। देख भारती, तोर बात ला मैं कैसे अकीम कर लेंव? वास्तव तोर बहनी आ रिहिस ओ घर ला लड़वाए करके। नहीं बाबू के भैया, ओ हत्यारिन का। देख दे बहनी, ते मोर बात ला मानबे बहनी, तो तोर घर सुधर जाही कथे। देख भारती। आज ओकर बात ला नहीं माने रहितेंव बाबू के भैया, ते हत्यारिन ला ते घर में खींचत ला बाबू के भैया। आज भारती गलती करे हे के धनेश्वरी गलती करे हे, तोला साक्षात साथ में दिखथे। सही बोलत हस भारती, वास्तव में एक तरफा अगर मान ले तो डांटत हों, मारत हों, ये भी बात अच्छा नहीं है। हाँ, एक काम बाबू के भैया। घर में रह, मैं जात हों तोर बहनी ला बुलाए। हाँ, बाबू के भैया, ते जल्दी जा बाबू के भैया। हाँ भारती, ते घर में रह ना। जो बोएगा वही पाएगा, सुख दुख है क्या पल कर्मों का। जैसी करनी वैसे भरनी, जैसी करनी वैसे भरनी, जैसी करनी वैसे भरनी, जैसी करनी वैसे, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। ए, जब भी आथों, भैया चलथे, भौजी ला आवाज मार के देखथों। ए भौजी, हवस वो? अरे, नहीं है रे। कहाँ गे गा? वो पानी गे। हैं? पानी गे, पानी गे। पानी गे? हाँ रे, पानी गे। काबर के घेरी बेरी आथों। हाँ। त तुहिच ला देखथों, भौजी नहीं देखों तो। अबे, अइसे करबे, जइसन जइसन काम, तइसन तइसन डांड लग जा। ए भैया, हाँ? ते बोले रेहेस ना, हाँ। घर में जाबे तोर बहू ल पूछबे करके गा। हाँ, हाँ। मैं पूछे हूँ भैया। प्रेम से पूछेस ना? एकदम प्रेम से पूछे हूँ गा। मारे पीटे नहीं है। अरे काबर मारबे पीटबे गा? हाँ, उही ल कथों भाई, मारना पीटना नहीं चाहिए। नारी के जात, लक्ष्मी के जात। सही बात है भैया। हाँ ना भाई। ए भैया। हाँ। आज हमर घर में मोर भाई सागर ह, हाँ। घर ले बेघर होय, तेकर कारण तुंहर घर बड़े भौजी हे गा। अतेक जड़ उम्मर हो गे बाबू, लेकिन आज तक अइसन टाइप के शब्द नहीं कर रहे रे। अइसन टाइप के बात हे गा। ये कहाँ लामत रे? हैं? तुंहर घर के बड़े भौजी गा कथस, मोला समझ नहीं आत। भैया, जेन बात ला तोर बहू बताइसे, वो बात ला तोला मैं बतात हों गा। शिव, आज तक के चाय पत्ती खाएंगे, गुड़ाखुर खाएंगे ना, ते जा वो दुकान ले लाबे कबे, त आज तक के कदाप नहीं गे। कइसन दुकान हे, तेकर मुहूँटन नहीं देखे मोर भाई। अउ ते कथस, ये पारा ल वो पारा, वो कब जल्दी सोई रे? भैया, तोला भौजी ऊपर अतिक विश्वास हे गा? मोला फुल विश्वास हे मोर भाई। जब तोला भौजी ऊपर इतना विश्वास हे भैया, त महूँ ला आज मोर भारती ऊपर पूरा विश्वास हे भैया। शिव, ये बात ला कोन बताइस मोर भाई? तोर बहू बताइस गा। बहू बताइस हे? हाँ। शिव, सही बात हे, आज तक के तुमन एक दे काम ला अइसे करना हे भैया कि बिना पूछे काम नहीं करो मोर भाई। ये आज कइसे टाइप के झूठ बोल दिस, बहू बताइस हे? हाँ भैया। अब बहू काबर झूठ बोलही बिचारी, जब के छोटे मोटे बात ला तइसे बतात रहिसे। ये अतिक बड़ कांड ला का सिखाई? एक काम कर, बहू कहाँ हे? घर में हवे भैया। तोला घर में रख बहू ला, अउ मैं लात हों ढेखरा ल कोपरात। भैया। मार के लाहूँ चार झन बोई अलग। एका ले ना झिकत कोपरात में पूरे घर डाला। जल्दी लाबे भैया। जल्दी लाहूँ, ते घर में रख। वाह रे लंगोरी। कहाँ मर गे रे ढेखरा? ए बिलई माता। हमर घर के बड़का काम परे, मोला बलावत हे। हमर घर के बड़का काम परे, मोला बलावत हे। आज के बीच गोठियावत हे, मोला बलावत हे। आज के बीच गोठियावत हे, मोला बलावत हे। हमर घर के बड़का काम परे, मोला बलावत हे। हमर घर के बड़का काम परे, मोला बलावत हे। आज के बीच गोठियावत हे, मोला बलावत हे। आज के बीच गोठियावत नइ आवय, लागथे मोला थकासी। काम बुता मा मन नइ लागे, लागथे मोला उदासी। रतिया रतिया नींद नइ आवय, लागथे मोला थकासी। काम बुता मा मन नइ लागे, लागथे मोला उदासी। हाँ, काम बुता मा मन नइ लागे, लागथे मोला उदासी। सुन्ना घर में गोड़ लमा के जांता चलावत जी। सुन्ना घर में गोड़ लमा के जांता चलावत जी। सास के मीठ गोठियावत ना, मोला बलावत जी। सास के मीठ गोठियावत ना, मोला बलावत जी। काबर मोला बलावत जी, काबर मोला बलावत जी, काबर मोला बलावत जी, काबर मोला बलावत जी, काबर मोला बलावत जी। ऐसे चलता है हमारे यहाँ। दाजी, एकरे पाय के केहेंव, टीवी लेबो वो, अउ कोई खेत खार डाहर ले आबो, एक आध कन टाइम पास देखबो, चुरत पकत ले केहेंव, का केहे, नहीं, सीडी ले, सीडी। बजाथे भकरस भकरस, चलाथे डिस्को डांस। धनेश्वरी। आई काय जी? कहाँ काय आवाज ला कहाँ खोलथस रे? का के? ओकरे वो। का के तो? डेग के कथों। आई डेग के आवाज ला? हाँ? आई दुनिया के मन सुनही कहिके वो। अच्छा, दुनिया के मन सुनही नहीं, दुनिया तो देखे ला याद। त देखही नहीं वो। अच्छा डांस करथे धनेश्वरी की। त? आई त मोर असन ला कोन ह नहीं देखही वो? त वो, तोर असन ला कोन ह नहीं देखही, कुकुर घलो नहीं सूंघही साले। तोला नहीं सूंघही वो? अरे ए धनेश्वरी। काय? एक काम कर ना, काबर काली मड़ई माने हन। हाँ। सब सगा सोदर आहे। हाँ। है ना भाई, ते कर ले एक काम कर, एक ठन बाल्टा निकाल, बाल्टा में जितना तोर कपड़ा लत्ता गंदा वाले हे, वो सब ला जोर। भर्री खार डाहर जाहूँ वो, सब्बो ल कांच के लाहूँ। आई ले देखे दीदी, हमर घर के दहेज में मार नंगत गघरच गघरल टिके हे हमर ददा। सही, अब बाल्टा निकाल कथे त कद्दे करके बाल्टा निकाल। बाल्टा मत जोर, तोर गघरच में जोर। ओला बोरा में भर के लेगहूँ। तो लाज नहीं लगे हो मोर लुगरा ल कांच? मोला का लाज लगे हो, मोर तो आदत बन गे कपड़ा कांचे के। आई त हमर देवर बाबू हाथ बइठे ते का कही वहा दे? ओ भौजी ह नहीं कांचन सकत ही, अइसे नहीं कही? नहीं काहे, नहीं काहे, भैया अच्छा कांचथे कही। आ ये ज्योति के पापा? काहे? ते कते डहार ले आथस दई? मैं ह खेत डहार ले आथों भाई। खेत डहार ले आथस? हाँ, हाँ, गली डहार ले आथों। ले गोड़ हाथ ला धो, मैं बासी निकालत ना। हाँ, हाँ, बासी मत निकाल। त काय निकालूं दई? आज मोर मितान आहे नहीं, तेकर संग जमाहूँ ना अइसे पौवा। आई, ये जोड़ी? हैं? मोरो बर लातेस का जोड़ी? हाँ, लाहूँ ना। पातर पातर पीतेन जोड़ी, तहन मजा आतिस जोड़ी। हाँ जी, पातर पातर पी तहने ल मजा आही। साले सीढ़ी बीड़ी सुतबे तेकर पता नहीं चले। वाह, अउ तोर चलत नहीं बतात हस। काला? ओ दिन सीढ़ी कोठा म सुते रहे तब पी के। कइसे करबे, सीढ़ी कोठा के पूर्ति हो गे रहे। अरे, काय? एक ठन अउ बात हे वो। वो टूरा मन मोर रोज के खिसियाथे वो। कोन टूरा मन हव? टूरा, शिव अउ सागर मन मोर भाई मन। हाँ, लतमार वाले देवर मन ला कथे। अउ बहू घलो खिसियाथे। काबर? तुहीच मन आथो बड़का मन, लेकिन एको दिन टूरी ल भेजो नहीं। वो टूरा मन कथे, "भौजी ल काबर नहीं भेजत गा?" अइसे एक नंगत खिसियात रहिस वो, एक काम करते धनेश्वरी। हाँ। का एक आध किलो लेके जाते मिठाई उठाई लेके। काबर उही डाहन तोर भैरा दादा कोई आए हुआ है। आई। है ना भाई? हाँ। त बैठ बैठ के आ जातेस कथों वो। सही बात ला कहत हस, अब्बड़ दिन होगे मोर दीदी घर नहीं गे हूँ। नहीं गे। फिर हमर घर तो अभी काम बुता परी। वो काम बुता ल हटाए आज। ते पहिली बैठेच के आज। वो काम बुता जितना है ना, आज मैं संभाल लूँ। आई, त आज तो मैं बलबला चीला बनाहूँ ना या दीदी। हव गा, बलबला चीला ल घलो हम डबका डारबो। ते बना डारबे हो? जमथे हमर से। सही में। तो? नहीं जाओ जी, मोर घर में काम है। अरे जा ना। नहीं जाओ। देख, काकरो घर के बात होय दाई हो, मइके जाए बर कबे ना तहन आधा तेल आधा पानी लगाइस अउ बस स्टैंड में आधा घंटा पहिली पहुंच जाथे। बस मत भगा जाए रोगहा की। अउ उहाँ ले आए बर कम से कम वो बिल्कुल हफ्ता ल पुरोथे। बजार वो, बजार ल कर लूँ तब जाहूँ दाई की। काकरो घर के बात होय, ये तितरी ल कहात हो, मरत जियत के एकर एक झन बहिनी, दाई कहाय, चाहे भाई कहाय, या बाप कहाय, एक झन एकर बहिनी। एला जा कहात तेला देख, ते गे रेहेस का दी रे? कहाँ जाहूँ? हो सकथे कोई गे रहे होबे ते। आ, ये दे हमर देवर घर के दुकान हे, ते मैं मंजन ले बर नहीं गे, तो आ दीदी घर जाए गे हे कथस ओ? नहीं, हो सकथे कोई गे होबे तेकर बात। काबर आज तक के मोर बहू मन, मोर भाई मन अइसे झूठ लबारी नहीं बोले। ते अतिक बर बात ला कोई झूठ बोलही? हकीकत बता धनेश्वरी। आई, मोर दीदी घर के चौखट कइसन हे तेला मैं नहीं देखे हों, त मोर दीदी घर गे हे कथस ओ? बने बता, मैं आधा मारे हूँ, मोर लीडिंग नारंग लगाथे। कस वो जोड़ी, आय? अतेक दिन होगे आय मोला। हाँ। त दोनों झन तो पियत रहिन का, आज कइसे एके झन पी? नहीं, आज एके झन के लेके रहिस ना। भाई। तेकर सेती एके झन जमा हों। अब एक ठन कुकरा ल मुसेटे हों। अई लान त रांध त। मत रांध। तान खाबो दोनों झन। काबर रांधबे ना, तोर फबे नहीं। तान खाबो दोनों झन। तोर खटिया रेंग जातिस आज जा रहा। हाँ, मोर खटिया रेंगही, त ते का करबे रे? जुटहा। हाँ, मैं जुटहा हों रे जुटही। सही राते ते आहेस। मैं जुटहा हों। तोर जगह ला मारते त तोला लगतिस वो। काम करत हस रे तितरी। खाक ली काम करत, खाक ली काम कर। अरे अजरहा जुटहा नहीं तो। हाँ, ये अजरहा। गड़िया। अजरहा देख के झपास रे तितरी। जा जुटहा डान खाबे। हाँ, चल जा झपा। मारे लुटे हस। मैं कहाँ जाऊँ? जाऊँ, रहूँ। ऐसे कर। ये रे नहीं है। तोर कनिहा ला टोरी टोरी डाल में। गली में कुदा कुदा के मारो, तब जानी गाँव में संतोष असक कुचरत गा देवारी तिहार मारत की। ये तो है। आई दाई, आई दाई करत। आई रुक ना जी। काय बा? ये कन सुरता सुरता के निवार। सुरता सुरता के मार में कथे देखे। रहा का बताहूँ तो कैसे काला ता? त तेल पूछा, तेल मैं बताहूँ। तलेन बता ना भाई, काय के? तेको कन सुरता आस नहीं रही, अंगत ना। अब्बड़ फिर आँख जोड़ी। गे रे तेरी, गे रे जोड़ी वाले। गे रे तेरी, गे रे तेला बता। अरे खटकोलवा आँखी के। अरे हम खटकोलवा आँखी के, तेज बने तेरे गोटारन। एको दिन डर तोल मत, डर तोल मत। अरे नहीं घिसा, नहीं घिसा रे, नहीं घिसा रे। कहाँ तितरी बिलई? पेरा था घर में आके पेरू। मोले बिलवा ते हा। साले सूती। घर में आज तब ले पेरा आत हो रे तितरी। काय बता ना? बता ना, काय? काला बताहूँ? नी गे रहेंव कहा तो समझ नहीं आत होही। ते नीच गेस ना। चल ऊपरे घर। चल ऊपरे घर जा रे। त कैसे? ते गे रे ते नहीं, चल बता। गे रहेंव जी। मैं ह दरारी जाहूं। चल, चल, ऊपरे घर, चल, चल। मैं ह दरारी जाहूं ये डउका के मार मा। दाई मैं कभू नहीं जावंव ससुराल हो। दाई मैं कभू नहीं जावंव ससुराल हो। दाई मैं कभू नहीं जावंव ससुराल हो। दाई मैं कभू नहीं जावंव ससुराल। मैं ह दरारी जाहूं हो। मैं ह दरारी जाहूं, ए डउका के मार। दाई मैं कभू नहीं जावंव ससुराल हो। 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 मैं कभू नहीं जावंव। ए डहन मत आबे। ए, शिव। काय भैया, काय गा? अरे, लायस का जी? लानेंव रे, लानेंव। कहीं मारे पीटत नहीं? हाँ, मैं नहीं मारों पीटों। ओला कार मारहूं बिचारी जी। हैं? वो हाड़ा ल मार के का करहूं? हाँ, हाँ, हाँ। एक जगह मांस निकलही तेला। काय गुदा वाले ल मारबे त फबथे का? हाँ जी। हाड़ा वाले ल काला मार डारबे? बहू कहाँ हे, बहू हे? हावे घर में, हावे। हावे? हावे। त बला ना। ए, एक काम करते भैया। हैं? हमन हा आज के दिन उपास रथन। अच्छा, उपास रथो? बात वात नहीं करंव मैं ओकर संग। अरे, उपास रथो ते दिन बात वात नहीं कर? हाँ, बिल्कुल नहीं करंव मैं। बढ़िया हे भाई। त तिही आवाज मारते भैया। अब बलाए लग गे के तुमन तो बोलबे नहीं करन कथो। ए बहू, ए बहू। मैं काय बताहूँ? हाँ, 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 सियान बताहूँ, बताहूँ भाई। हमार बहू के नाक ला ऊंचा करके चिल्लात हो। बताहूँ, कहत हूँ। त तुमन कार एकदम झपाट परत हो। लाने हों। लाने हो? लाने हों, लाने हों। ओला तो लात लात ढेकरा ल उड़ान फरका म बोज देते हो। अब्बड़ खोजेंव, फरका बिला निमले लेबे नहीं करिस। एक ठन अतरी मोठक पाइप ह मिलिस, त मुड़ीच भरा खुसरिस। अब कामे गोंज रहा ओला। पर लाने हों, वहां हावे, वहां। काला फरका म बोजहूं, काला फरका म बोजहूं, तोर मुंह में सींग जागे रे। ले देखे, तुम्हर का तितरी ला, हैं? कतिक दुनिया भर के मान कहा तेल देख ले। निकाबो रे। निकाबो रे करत हन, गिंधोल करत हन, चेपटी। तोर मुड़ में सिंग जागे रे, टोनी। हाँ, मोर मुड़ में सिंग जागे रे। आ ले देखा हो सिंग जागे, आ। मार तोर नरी मसक दूहूँ मैं। बड़े छोटे के लिहाज नहीं है। नहीं रे। देखत हस का कहत हे, हमर में सिंग जागे कहत हे, देखत हे, तेम जात हे। तब बड़े होथे त ओकर कइसे दिखावे मुड़ी ल उघार के? जुआ देख रहे हो, जुआ जा देखता है, जुआ। जुआ देखत हे। आजकल ही तुहर घर के बसरू रे। हाँ, हमर घर के बसरू रे, तुहर घर के खूंटा हे। हाँ, मैं आ खूंटा हूँ, आओ, लाओ, मैं बसरू ते खड़े रह, मैं बसरू में बंधा जात हूँ। का नाम धरई ला, बसरू त पठरू करत हे। मार चकचिक चकचिक सारी चाल चिन्हा डरेस रे, जाए। जिहाँ जात हो तिहाँ उही चाल करत हस, इहाँ हन तिहाँ एक चाल करत हस। देख, देख, मार चर चर करत हस रे। चर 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 करत हस, करत हस। रे कल जागरी। चुप हो जा। जा, जा। जा रे। चुप हो, चुप हो, हमला चुप करात हो। तुमन पहले चुप हो। उही चुप कराते हो तो ये लमगोड़ी हमर घर में आके लड़तिस। त मैं कहाँ चुप हो के, चुप हो, चुप हो के। कतिक मार वहाँ घर में बला को चन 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 करत हे। बने त मार के खेदेस रे, तोला भरे तरिया में पानी नहीं मिले। अरे मोला भरे तरिया में मिले रे। झूठी करत हस, किसबिन। कहाँ रेस रे? कल जागरी। कल जागरी मत कर रे धोंधो। वाह। दुनिया भर के कहाँ तेल देख रेमटी का तरके। अरे राड़ी। ते हो जा, ते हो जा, ते हो जा, ते हो जा। दुखाई करत हस। चुप रहो। तुम चुप रहो। कतिक चुप करात हँव, एला नहीं करत लमगोड़ी ला, ढेकरा ला। त हमर नहीं चले। अरे हम मइके में रही त मइके में उसने करी चाल दिखाए हे माँ। हाँ, ते ह तोर चाल बने रिस मइके में रे, हैं? त कतिक मार चाल वाला चिन्हट्टी हो के, चलवंती। ये बुरी वाले डाई हेला समारू धर के भगत हे, तिलत नहीं बता। हाँ, तो लत्ती बता था रे चलवंती, हैं? हरक सिंह की वाला धर के गे रे ते दिन, दू दिन ले। हम का जानबो भाई? हम का बिगाड़ डरी, सब कन्हार गाँव वाले बिगाड़े। हाँ, कन्हार गाँव वाला बिगाड़े हो रे, ते लतमरा वाला बिगाड़ा था अभी रे। तोरे चाल में तो तोरे चाल में रे, तोर चाल में, ते कोन चाल में? कहाँ रे, रे झूठी? झूठा ही रहा था। कतिक मार कहा था ललमुही, छेपकी? ए, आँखी के। ती हो जा ढोड़िया आँखी के। अरे नहीं हो, चुप पे रहो। तू मैं चुप रहो। चुप रहो, चुप। एला नहीं करा, चुप। तो दोनों जलत कहाँ तो? तो के कहाँ, कहाँ हो? ले हो। चुपचाप बैठ के। मारो साले ला। नहीं देखा था, पर, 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 पर करत तेला। मैं चुपचाप हूँ। घर में बला ले हो, जानवर तुमन मारो झपाओ। हमर जी कैसे लगत होते, हम जानबो ना। दुनिया भर के तेरे चिल्ला करके कर, हमर खाना बिगाड़े तेरे। बने ताले यार खाऊं के बने मार के निकाले। बने मार के निकाले के तो तोर छाती हरे रे। हाँ, तोर खटिया रंग जाए। तोर खटिया रंग जाए, तोर चूड़ी उतर जाए रे। झाझई मत के रन माता। दुर्गा भूमि आगे, झाझई मत के रन माता। दुर्गा भूमि आगे, झाझई मत के रन माता। दुर्गा भूमि आगे, झाझई मत के रन माता। कोन ला गाही, कोन ला बजाही, का कर जी, दिया बुझाही। कोन ला गाही, कोन ला बजाही, का कर जी, दिया बुझाही। झाझई मत के रन माता। तुम्हारा बने लगत होही, तेकर से तुम्हारे से नाचा तो। एकदम बढ़िया लगत हमरा तुम्हारे घर। दुर्गा भूमि आगे, झाझई मत के रन माता। दुर्गा भूमि आगे, झाझई मत के रन माता। दुर्गा भूमि आगे, काली भूमि आगे, दुर्गा भूमि आगे, काली भूमि आगे। जय हो दाई। एकरे घर में आए ना मन। नहीं तो हमारा डर्राबो ना हो। डर्राए लगिस वो। बाबा डर्राबो ना। अरे का ठन खोले में खुसेल ली, मार कोटेली ना मर गलो जा। तो देखत रही का दुनिया ए, भैया। देखत रही, तोर छोड़ाए लई। नहीं आई। ए भैया का? का रे? ए मन ला बलाए काबर हन? अब तिही पूछ। हैं? मोर हाथ नहीं चले। भाई, झगड़ा शांत करे बर, घर के सुलझाहा करे बर बला हन, हाँ पर इकर झगड़ा माढ़बे नहीं करत हे। ए मन ह नरमाबे नहीं करत हे भाई। एक काम करते भैया, हाँ। यहाँ कोटवार कर जाते, अब कोटवार कर जाए के जरूरत घलो नहीं है। 108 ला 112 लगा ले। अच्छा। है ना? अब पुलिस ला बला ले, आही महिला पुलिस, लगाही डंडा में, तबे हो जाग बकरी। सब सुधर जी। एक काम कर भाई, ते मला रख, कोई डा भागे मत, हैं? अब मैं जात हूँ फोन करवा। ते जा भैया, जा। मैं जात हूँ, अब मला ले जा। ये ना। आई देख तो बहिनी। का हो गया? अई त हमर घर तोर देवर अउ तुंहर घर बड़े ह काला काला गोठियात रहा या, एकदम डर लगत हे हमला तो। अई वहाँ पुलिस त कोतवाल का हे दीदी? अई पुलिस कोतवाल के बात ला करथे दाई, हमला तो अब्बड़ डर लगथे या गऊ। हाँ या। ते जानत हस बहिनी। हाँ दीदी। गांव में रहेन त कइसे मार अइसने कटाकट बैठक रहिस हे। हाँ। एक झउआ गोबर ला नी लारेन, हमर घर ददा ह 10-10 हजार दंड दे रहिस हे। दीदी। अब ये तो पुलिस के मारे कथे वो मार कुरिया में धांध दिही, मार दिही नहीं त हमर। हाँ दीदी। अरे दुनिया के मन का कथे, पुलिस के डंडा अतेक मोटा रथे कथे दीदी। अई मारही ना, चिक्कन लाल हो जाबो या। ता? तेकर ले बहिनी कइसे करबो, मोला समझ नहीं आत हे। अई दीदी, हमर घर के मोर बात ला नहीं सुने दीदी, तोरेच बात ला सुनही, ले जा दीदी, तिहीच मना। अई, त ते घर के होथस, तोर बात ला कइसे नहीं सुनही या? अरे मार डारही दीदी। ले बहिनी, जात हों, ले का होगे ले ते। जा। ए हो। नहीं दादा, मोर हिम्मत नहीं हे। काबर ओती जात हो, इहिती आओ ना। नहीं, तुमन चपके चला धर। कोन जाने कि हमर दू ऐसा हब लेता। सुना तो हो, तुमन मार सोचे समझे नहीं, मार तन तीन, तन तीन, तन तीन, तन तीन मार खोद डार निकलत हो, पुलिस के दरोगा इसी की कहात हो। ये घर के बात हे, घरे में दबा के रखते हो। तो मैं तो एकदम कोई अमरी दूत ऐसा एकदम लमाज पढ़ता हूँ भाई। अई, त हमन माई लोगन के जात हरन। अच्छा। ए, हमर हाथ बिगर ना हमर मुंह ह नी चले हो। अच्छा, ये लमाए बिना नहीं चले। हाँ। ले बढ़िया हे बाबा। त मैं कहत रहे हूँ, घर के बात ला घरे में दबाते हो, काबर बहिरी में मार उत्ता धुरा जात हो बताए बर, सुनाए बर। अई, सुनही ते मन का कही, देख तुंहर घर का चरचर चरचर होत हे के। तेकर सेती तुमन ला ये बात ला कहत रहे हूँ बाबा हो। मैं हा बाबा नो। मैं एकर बाबा हूँ का? मैं तुम्हार जेठ हूँ। अई, वो बात ला नहीं कहा हो, ये बात के लाइन में एक ठन ठीहा हे गोठिया के हमर मन के। अच्छा, ये बात के लाइन में हो जुड़े छे का? त? मैं ये कहत रहे हूँ बहू। हाँ। मोर हिसाब से ना बने लगत हे। काबर थाना कचहरी जात हन ते? नहीं हो, तुमन कथो, तनतिन तनतिन जात हो, त मैं एक ठो बात ला रखत रहे हूँ, एक तुंहर भाई ला खोज के ला देते हो। हमन मान लोग दोनों बहिनी खोजे बर निकल गेन खोर गली या गांव बस्ती में, त का कही, एदे उदिकर घर के बहू हे, एदे उदिकर घर के बहू हे, मार जगह जगह चारी निंदा होई हो। तेकर सेती तुमन ला कहत रहे हूँ ये बात ला। ओतरी जान मजा नहीं आई। तुंहर नाम ह चली, हमर बदनाम होई। देख कइसे कहत तेला, इही बात ला पहिली सोचना रहिस हे, जेन टेम में तुम्हार बहिनी आइस, ओ टेम में अच्छा बात करिस होही, ओ बात ला बढ़िया दिल में उतार लेना रहिस हे। जो गलत शब्द बोलिस, ओतरी जान चुंदी ल धरते हो अउ गाले गाल ला तड़ाक कर देते हो। ओतिक जान ओतिक के दिमाग ह नी पुरिस हो, तेकर सेती ये गलती ल कर परेन। अउ सही बात ला कहत हो, नाम तुंहर नी चले, बदनाम हमर चली। तुंहर नाम आगू में नहीं आय, वही दे तो शिव घर के बहू हे गा, ओ दे तो संतोष घर के बहू हे। के नाम ल ली, तुंहर का का नाम ल ली। एक काम करो, तुमन घर में रहो अउ मैं भाई ला कोई जगह ले खोज ढूंढ के लाओ। पाँव परत हँव भैया। खुशी रह भाई। सागर। हाँ भैया। ते अब सोचत होबे मोर भाई, आज 15 दिन में मोर भैया कइसे आय कहिके गा? हव गा। लेकिन एक ठन काम लेके आहँव मोर भाई। का काम हे भैया? वो घर में जाय बर ते अनाकारी करबे, मैं नहीं जाँव कहिके मत कबे मोर भाई। काबर वो हत्यारिन मन ला जइसे कबे, ओला हम सुने बर तैयार हन गा, लेकिन ओकर कारण नइ जांव कबे, लेकिन मंझला भाई के कारण तोला घर में जाय ल लगही मोर भाई। भैया। हाँ। ते मोला बाप बन के लेगे बर आहस भैया। हाँ सागर। मैं तोर संग में जाए बर तैयार हंव भैया। ठीक हे भाई, चल चलबो गा। ले चल भैया। जय जय संतोषी माता, जय जय माँ, जय जय संतोषी माता, अइसे टाइम में पहुंचे, जेन टाइम में पूजा आरती में लगे रहिसे बिचारा ह। हाँ। ओतरी जान पहुंचा दे ओला, ओला तुरंत धर के लाहूं मोर भाई, जाके गला मिल ले गा। रोए गाए में काम ह नइ बने मोर भाई सागर। काय भैया? हम तो घर ला सोचे रहेन मोर भाई, स्वर्ग से सुंदर बनाना हे कहिके सोचे रहेन मोर भाई। हाँ भैया। लेकिन पूरा तिड़ी बिड़ी होगे सागर। वो हत्यारिन मन ला ते का सजा देबे, का बोलबे? जेन टाइम में बोलबे तो तेन में ना कान में रुई गोंज लेबे, कोई कोन टाइम चिपक जाबो मोर भाई। लेकिन ये बोलत हे कि हम कुछ नइ कहन गा। ए बहू। काय हो? सुना तो बहू। हाँ। लइका बिचारा तो ला डरेंव, लेकिन तुमन का बोलहू, का नइ बोलहू, ओकरे शरण में जाके गिरो, वो माफी दे दिही तो ठीक हे, नहीं तो पूरा बर्बाद। पाँव परत पड़इया बाबू। खुश रह भौजी। सुनत हस बाबू? हाँ भौजी। मैं बहुत बड़ गलती कर डरेंव बाबू। आज मैं तोला अपन बेटा नइ समझेंव बाबू, आज तोला घर ले बेघर कर देंव। हो सकथे त अपन महतारी समझ के मोला माफ कर दे बाबू। सुनत हस भौजी? काय बाबू? मैं तोला का माफ करहूँ महतारी? अरे तोर सामने में दाई दीदी मन बइठे हवे, जा ओकर शरण में हाथ ला जोड़ के माफी मांग ले। अगर तोर ऊपर दया मरही, तोला जरूर माफ कर दिही। हाँ बाबू। देख तो भैया हो, देख तो दीदी हो, आज मैं जाने ना जाने में मैं गलती कर परेंव। आज मोर देवर असन ला घर ले बेघर कर देंव बहिनी हो। सुनत हो बहिनी हो, जे बात ह तुमन ला अच्छा लगिस होही बहिनी हो, वो बात ला अपन दिमाग में रख लू, अउ जो बात गलत होही बहिनी, ओला अपन दिमाग से निकाल दू। मैं तुंहर से 10 उंगली के बिनती करत हों बहिनी, मोला माफी दे दे, मोला माफी दे। बोलो माँ बमलेश्वरी मैया की। ए, धनेश्वरी। काय हो? चल, तहूँ माफी मांगबे, बासी मांगबे भाई। सुनत हस पढ़इया बाबू? काय भौजी? मोला माफ कर देबे पढ़इया बाबू। सुनत हस भौजी? हाँ। आज घर में चारी निंदा करिस त बन जाथे भौजी। हाँ, पढ़इया बाबू। अरे, इही चारी निंदा कोई दूसरा घर जाके करे रहते, आज घर में नहीं, पुलिस थाना में रहते भौजी। मैं तोला का माफ करहूँ महतारी? अरे, तोर सामने में माता रानी बइठे हवे, जा ओकर शरण में जा, हाथ ला जोड़ के माफी मांग ले भौजी। सागर। हाँ भैया। एक ठन अउ बात हे मोर भाई। का बात हे भैया? मोला इहिचे के सरपंच भैया कहत रहिसे। का कहत रहिसे गा? देख तो गा, रोजगार गारंटी काम ला चालू करना बहुत जरूरी हे। हाँ भैया। काबर सागर ह तोर बात ला मानथे, लिखे पढ़े हे, ते आवेदन भरे के चालू कर देतिस। भैया। हाँ। ये तो बढ़िया के बात हे गा। अरे घर में रह रह का करबो भैया? काय करबो? ते कर ले काम करथन। हाँ। ते धर ले गैंती। गैंती। भैया धर ले रापा। भौजी धर ले झउहाँ। हाँ। अब ये भौजी धर ले बासी। बासी। ये धरती माता के सेवा ला बजाबो। हाँ भाई। अब ये छत्तीसगढ़ के गुण लगाबो भैया। भैया। हाँ। इही ला हमर छत्तीसगढ़ के नौजवान साथी मन का कहे जानथस भैया? काय के भाई? भैया। हाँ। धर ले रापा अउ कुदारी गा। धर ले रापा अउ कुदारी गा किसान। धर ले रापा अउ कुदारी गा किसान। धर ले रापा अउ कुदारी गा किसान। आज दीपदान बन के जब आज दीपदान। जय जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही तो वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहिली मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।